दुसरी आसा ते पर्पल एग्जिबिशन्स. आमी पर्पल बाजार म्हणून केल्लो आसा. असिस्टीव टेक्नॉलॉजी एडवान्सीस एक्सपो बाय गेटेक. गेटेक एक संस्था आसा जातूंत भितर अनेक तरेचे म्हणजे सोल्युशन्स फॉर दी PWDs ताजे एग्जिबिशन्स आसतले आनी ती खूब मोठे आसा. गेटेका सारखे आमचे कडेन टायप कॉलेबरेट जाल्ले आसा संस्था आनी तातूंतल्यान खूब मोठी सोल्युशन्स आमकां दिसतली. पर्पल सरकार ते म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इनिशिएटिव्ह, दे हॅव कॉलेबरेटेड अस अँड दे वील एक्झिबिट ऑफ वॉट हॅज कम इन द मार्केट. दिव्य कला मेळा म्हणजे इव्यांगा भितर तांची कला आसा, ताची तांचे स्किल आसा, ताचे एक्झिबिशन्स अँड लायव्ह डेमॉन्स्ट्रेशन दिव्यांगा मार्फत केले वतले. एबिलिटी इन डिसेबिलिटी बाय युएन, हे कला अकादमीन जातले. अशे हे पर्पल एक्झिबिशन्स आमकां दिसता की जगातले बरे जे जे कितें एड्स अप्लायन्सीस डिवायसीस इम्प्लांट्स किंवा एप्लिकेशन्स ऑल दॅट वील कम अँड दॅट वील बी एक्झिबिटेड इन दीस पर्पल एक्झिबिशन्स. यू मस्ट हॅव सीन हाऊ द प्रिपरेशन इज गोईंग ऑन. अ व्हेरी वी हॅव पुट अप अ पंडाल ऑफ जर्मन हँगर्स ओव्हर 130,000 स्क्वेअर मीटर्स ऑफ एरिया टू अकोमोडेट ऑल दीज टेक्नॉलॉजीस अँड फॉर एक्झिबिशन्स डिफरंट हॉल्स पॅवेलियन्स हे सगळे केल्ले आसा. पर्पल स्पेक्ट्रम नो पर्पल इंटरनॅशनल वी केअर फिल्म फेस्टिवल हातून भितर केला. द फिल्म्स वील बी क्युरेटेड म्हणजे जे दिव्यांगाक एसोसिएट करतात ते सगळे फिल्म क्युरेट जातली ती कला अकादमी. पर्पल परिवार ती कला अकादमीन जाता. पर्पल स्ट्रीट म्हणजे आम्ही एक जो पर्पल स्ट्रीट असा तो योग सेतू एक सेतू वेल्यान गेले नंतर वाटेर आमकां पर्पल स्ट्रीटाचेर जी जी कितें एक्झिबीट करपाक मेळटा तांचे टॅलंट तांचे कॅलिबर तांचे आर्ट वर्क तांचे जे कितें कौशल्य ते करतात ताचे एक्झिबिशन्स आसतले. वेन यू वॉक ओवर दॅट स्ट्रीट NHRDN डायवर्सिटी वॉकाथ्रॉन वॉकाथ्रॉन म्हणटा ते आमचे साधारण ते म्हाका दिसता 1,500-1,500 दिव्यांग अलॉंग विथ सम सेलिब्रिटीज अलॉंग विथ म्हणजे नॉन डिजेबल पीपल इट इज इन्क्लुझिव्ह काइंड ऑफ थिंग अँड मोस्ट ऑफ अवर MLAs अँड मिनिस्टर्स आर गोईंग टू पार्टिसिपेट. दिस वील हॅपन अर्ली मॉर्निंग ॲट 7 AM म्हणजे 7 to इट मे स्टार्ट ॲट 7:30. इट्स अ बिग इव्हेंट विच इज हॅपनिंग अँड ऑल दी NGOs वील पार्टिसिपेट विथ देअर सेलिब्रिटीज देअर अचीवर्स अँड वी वील इट वील बी अ व्हेरी गुड सेशन. दुसरे असं आमकां ऑल इंडिया मॅट्रिमोनी मीट आम्ही पहिल्याच पावटी पहिली एक कॉन्फरन्स प्रेस कॉन्फरन्स घेतली तातूंत भितर तांचे म्हणजे हे जावपा खातीर एंगेजमेंट जावपा खातीर कारण प्रत्येक दिव्यांग आसा ताका दुसऱ्या दिव्यांगा कडेन जर हे जाता एसोसिएट जाता अँड इफ दे कॅन हॅव वॉट यू कॉल डेट मॅरेजीस हॅपन ताचे खातीर आमी ही सेशन्स दवरिल्ली आसात. NHRDN एम्प्लॉयमेंट असिस्टन्स परत एक पावटी दिव्यांगा भितर आशिल्ली कल्पकता कौशल्य आणि तांकां स्किल आशिल्ले तांकां परत एक पावटी स्वतःच्या पांयाचेर उबी रावपा खातीर जे तयारी जाय पडटा ताजे प्रदर्शन आसतले. आमकां NHRDN स्पीड ओ मेंटरींग हे कला अकादमीन आसतले. कल्चरल प्रोग्राम्स फॉर डेफ पीपल जरी कल्चरल प्रोग्राम डेफांक पसून कल्चरल प्रोग्राम कशे तांकां समजोवपाक शकता आयकू येना जाल्यार पसून तांकां त्या म्हणजे एंटरटेनमेंट कसो ते उपभोगू शकता. साऊथ अँड वेस्ट झोन ॲबिलिम्पिक्स हे आसतले हे कला अकादमीन आसा. आमकां पर्पल स्पोर्ट्स आसा एक इम्पॉर्टंट पार्ट अँड आमचे साधारण ते म्हाका दिसता 1,500 म्हणजे 1,700 लोक सुमार पर्पल स्पोर्ट्सान पार्टिसिपेट जातले. ते दिव्यांग लोक स्पोर्ट्सान भितर तांचे कॅलिबर आसा ओवर 3,000 ओनली आमकां एथलेटीक मिटाक जे पळय आमी पॅरा एथलेटीक मीट करता म्हणजे नॅशनल मीट चॅम्पियनशीप तातूंत भितर 1,500 आनी अन्य स्पोर्ट्सां भितर 1,500 म्हणजे ओवर 3,000 दिव्यांग वील पार्टिसिपेट देमसेल्स टू आय मीन इन ऑल दी गेम्स लायक व्हीलचेअर क्रिकेट आसा आमचे पॅरा नॅशनल एथलेटीक चॅम्पियनशीप आसा तातूंत भितर एक युनिफाईड बॅडमिंटन आसा नॅशनल पॅरा युनिफाईड बीच व्हॉलीबॉल युनिफाईड फायफ अ सायड फुटबॉल व्हीलचेअर बास्केटबॉल बोसाई टुर्नामेंट ब्लाइंड फुटबॉल पॅरालिम्पिक गेम गोलबॉल नॅशनल लॉन टेनिस चॅम्पियनशीप फॉर ब्लाइंड
इंटरनॅशनल चेस चॅम्पियनशीप फॉर ब्लाइंड असे खूप जो चॅम्पियनशीप दवरिले असतात बिसाइड्स एथलेटिक हे सगळे आम्ही अनुभवपाक शकतात आणि पार्टिसिपंट असतात ते सगळे पीडब्ल्यूडीज असतात दिव्यांग असतात. पर्पल फेस्ट म्हणतात तातून भितर आम्ही अनेक दुसरे हांकां जे नॉर्मल मनीस इन्जॉय करपाक शकता ते सगळे हांगा आम्ही एक केल्ले आसा. तांकां बर्ड ट्रेल इवन अ ब्लाइंड वील एक्सपिरियन्स दी बर्ड ट्रेल एन्ड हे इन्जॉय करतले. इट स्टार्ट्स अर्ली मॉर्निंग एट 6 सातांक उठून ते बर्ड ट्रेल पळोवपाक वतात आनीक आवर वॉलंटियर्स आर क्युरेटिंग व्हेरी वेल. लास्ट इयर वी गॉट अ व्हेरी गुड रिस्पॉन्स एव्हरी डे 50-60 पीपल वेर पार्टिसिपेटिंग इन दॅट. आमच्या हातून सुरवातीक जसे म्हणे की गोवा वील हॅव सम परमनंट फेसिलिटीज अँड वन ऑफ देम इज स्पायनल कॉर्ड रिहॅब सेंटर. आमकां खबर आसा की जे स्पायनल कॉर्ड इंजरी पेशंट्स गोंयांत आसात किंवां जांकां एक्सिडेंट जाता खुबशे केसीस आसता माडार चडटा पाडेली बी आसतात जीएमसीन आमकां खबर आसा की ह्यो केसीस येतात एक्सिडेंट विक्टिम्स एंड मोस्ट ऑफ देम हॅव टू आफ्टर दर इनिशियल ट्रिटमेंट वीच हॅपन्स इन गोवा इन जीएमसी एंड अदर प्लेसीस दे हॅव टू मूव आउटसाइड द स्टेट फॉर रिहॅब. तांकां 2-3 महिने रावचे पडटा ते वचून मागीर दिल्ली वता कोण पुण्या वता कोण ओरिसा वता. सो वी थॉट डेट इट इज अ वी शूड हॅव दीस फेसिलिटी इन गोवा टू अवॉयड ऑल द इनकन्विनियन्स वीच इज कॉज नॉट ओनली टू द पेशंट्स बट ऑल्सो टू द फॅमिलीज. आणि म्हणटकूच ह्या ड्युरींग दीस पर्पल फेस्ट 9 तारखेक आमी हे परमनंट स्पायनल कॉर्ड रिहॅब सेंटर हे उक्तावण जातले एट रुग्णाश्रय बांबोळी. वाय रुग्णाश्रय बांबोळी बिकॉज रुग्णाश्रय ऑलरेडी हॅज यु नो इन प्लेस वेर पेशंट्स एंड देर फॅमिलीज कॅन स्टे. इवन इफ समबडी फ्रॉम काणकोणा वॉन्ट्स टू कम दे कॅन कम अँड स्टे देअर फॉर 15 डेज 1 मंथ टील द ट्रिटमेंट इज ओवर गो बॅक कम बॅक अगेन फॉर अनदर ट्रिटमेंट. सो दिस वील स्टार्ट ऑन 9th. ऑन द सेम डे वी आर ऑल्सो इनॉग्रेटिंग परमनंट प्रोस्थेटीक अँड ऑर्थोटीक सेंटर एट गोवा मेडिकल कॉलेज. आमकां खबर आसा की आमी नॉर्मली जे कॅम्प्स घेता मेजरमेंट्स घेता आनी मागीर तांकां ते एड्स एंड अप्लायन्सीस दितात 15 दिसांनी दिता 1 महिन्यान दिता वॉट एव्हर एज पर द अवेलेबिलिटी. पण आमी आतां अशें ठरयलां की ज्या दिसा किंवां पेशंटाचो बाबा लेग एम्प्यूट केल्लो आसा डायबिटीज किंवां एनी अदर एक्सिडंट इंजरी ही कॅन गो टू दॅट सेंटर द मेजरमेंट्स वील बी टेकन एन्ड द इट वील बी मॅन्युफॅक्चर्ड इन दॅट फेसिलिटी एट जीएमसी. दिस इज इन असोसिएशन विथ एलएमको विच इज अ सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एजन्सी. सायकलिंग म्हणून आसा दिव्यांगा खातीर ह्यो वेगळे तरेच्यो सायकल आणि ताचे प्रदर्शन. पर्पल बायोस्कोप दिस इज हॅपनिंग इन आयनॉक्स पेंजीम. क्रूज राईड अजून सांता मोनिका जेटी म्हणजे प्रत्येक दिसा ओवर 500 पीपल वील बी पार्टिसिपेटिंग इन दी क्रूज राईड राईट. मागीर तातून भितर ड्रम सायकल कला अकादमीन आसतले, इन्क्लुझिव्ह कार रॅली कला अकादमी, इन्क्लुझिव्ह योगा सेशन्स कला अकादमी. सो ऑल दीस वील कम एज अ पार्ट ऑफ पर्पल फेस्टिवल. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आमचे पर्पल कॅलेडोस्कोप हातून भितर आर टेबल हे कला अकादमीन जातले, तशेंच अनरायज कला अकादमी आणि पर्पल रेन म्हणजेच आमचे लाईव्ह परफॉर्मन्सीस बाय फेमस रिनाउड आर्टिस्ट लाईक कैलाश केर, सुदेश भोसले, सुशांत दिग्वेकर, गुप्ता अवधूत गुप्ते, हेमा सरदेसाय हे सगळे हातून भितर प्रत्येक दिसाक एक एक सेशन घेतले. सो ऑल दीस इज हॅपनिंग मोस्ट ऑफ दी ॲक्टिव्हिटीज कल्चरल ॲक्टिव्हिटीज एंटरटेनमेंट म्युझिक विल हॅपन इन कला अकादमी अँड डी बी बांदोडकर ग्राउंड. सो दुसरे असा ते आमचे इन्क्लुझिव्ह स्पेस हातून भितर रॅम्प्स, रेलिंग, लिफ्ट, युनिसेक्स, ॲक्सेसिबल टॉयलेट्स, ॲक्सेसिबल ट्रान्सपोर्ट हे आम्ही हे दाखयतात. व्हिज्युअल डिस्क्रिप्शन्स, लाईव्ह कॅप्शनिंग, साईन लँग्वेज इंटरप्रिटेशन अँड इनोव्हेटिव्ह साईन लँग्वेज इंटरप्रिटर्स, टॅक्टाईल इंटरप्रिटेशन, सेन्सरी रूम, डिजिटल ॲक्सेसिबिलिटी, इंडोर नॅव्हिगेशन्स, व्हॉलंटियर्स अँड हेल्प डेस्क फॉर असिस्टन्स. ऑल दिस इज बीन नाईसली क्युरेटेड टू मेक दिस इंटरनॅशनल पर्पल फेस्ट अ बिग सक्सेस. द इनॉग्रेशन इनॉग्रल समान भितर एक फ्लॅट असले जर जाय घर असले जाल्यार आम्ही एक्सपिरियन्स करप भितर वचप म्हणजे किचन खंय असा किती खापचे किंवा म्हणजे वॉशरूम खंय असा म्हणजे बाकीच्यो म्हणजे लिव्हिंग रूम खंय असा
हे सगळे स्वतःक एक्सपिरियन्स करपा खातीर एक्सपिरियन्स झोन हे केल्ले आसा. डायलॉग इन द डार्क तशेंच आमचे दुसरे इन्क्लुझिव्ह कार्निवल आसतलो कला अकादमीन अंतरचक्षू म्हणून आसा तातूंत भितर हे आमी लास्ट इयरय केल्ले इन्क्लुझिव्ह क्लासरूम क्लासरूम कशे आसतले ते ताजे एक्झिबिट करतले आमी. ह्युमन लायब्ररी हाचे कला अकादमीन माऊसवेअर एक्सपिरियन्स कला अकादमी टुवर्ड्स इन्क्लुजन कला अकादमी सेन्सरी हेरिटेज हब हे कला अकादमी इन्क्लुझिव्ह एज्युकेशन कला अकादमी एनचॅट आयसीएमआर पॅव्हिलियन कला अकादमी एक्सपिरियन्स द इनविजिबल हे कला अकादमी हे सगळे आशिल्ले एक पर्पल एक्सपिरियन्स झोन जे आमकां इन्क्लुजना खातीर समानते खातीर ऑल द प्रॉब्लम्स दॅट एनी डिसेबल पीडब्ल्यूडी फेस दॅट द जनरल पर्सन नॉर्मल पर्सन शुड गो थ्रू ऑल दीस प्रोसेसीस दीस इज वी कॉल इट एज पर्पल एक्सपिरियन्स झोन. हॅपन ओपनिंग सेरेमनी विल हॅपन ऑन 8th ऑफ जानेवारी इवनिंग 5 PM अँड द हॉनरेबल मिनिस्टर फॉर सोशल जस्टीस ही विल कम एज अ चीफ गेस्ट द हॉनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ गोवा डॉक्टर प्रमोद सावंत विल बी द चीफ गेस्ट अँड ऑल अदर गेस्ट विल आय मीन विल बी प्रेझेंट ऑल द मिनिस्टर्स MLAs अँड ऑल अदर डिग्निटरीज will be there for opening ceremony. Besides closing ceremony ची आम्ही परत एक पावटी तुमच्याकडे येतले. किती देशांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत? किती देशांचे प्रतिनिधी? इंटरनॅशनल आहे ना? We are expecting around 12 countries to participate. Already they have started arriving from today morning. We had for the interpreters meet, we already had experts from Nepal and USA. Others are started arriving. They will participate in various conventions, also will participate in various sports competition. There is a very very important international blind chess championship which will take place at Shyama Prasad Mukherjee Stadium, and yeah, competition with around 15 to 20 countries will participate. So you spoke about 30. All the patients who are suffering from different disabilities to come and have accessibility त्यांचे हे असतले म्हणजे असेसमेंट आणि त्या असेसमेंटातल्या त्यांचे त्यांना सोल्युशन्स किती असतात ते विल इट विल बी डिस्ट्रीब्युटेड फ्री ऑफ कॉस्ट. एव्हरी डे वी विल बी आय मीन एक्झामिनिंग ओवर 350 पेशंट्स 350 to 400 पेशंट्स अँड सम ऑफ दीज इक्विपमेंट्स एड्स अप्लायन्सेस विल बी गिवन ऑन द स्पॉट विच एव्हर आर अवेलेबल. Wherever trailer mates are required, they will get it within 15 to 1 month. You know, this kind of arrangements is done. And we have sent letters to all the MLAs to get maximum patients from their constituency. And we have talked to the Swayampurna Mitras and given the responsibility so that this ADIP, the government institutions, the ADIP and ELIMCO, हातूतल्यान हे आम्ही क्युरेट करतले. रावपाची सुविधा कशी करतात?